संगवारी हो, अभी सुबह के 6:41 हो चुके हे और हमन ह उठ गे हन। इधर बहुत पानी गिरत रहिस हे, बहुत ज़्यादा। 2-3 दिन ले पूरा बादर करके रखे रहिस हे, तेला आज निकालिस हे और ठीक समय में निकालिस हे। दिन के कोई परेशान नहीं करे, रात रात गिर गया पानी ह। ये अर्णव सिंह ब्रश करत हे यहाँ। आज ई बार मोर बिटवा राजा ह मानी बिक्किस कहिके उठे हे। ए मानी बिक्किस, हाँ, दिखा दे बिस्किट। किसके किसके लिए है बताओ? पानी मत गिरा। तो लल्ला भैया को दे दो गाइस। हाँ, ब्रश ब्रश कर लो दोस्तों, बोलो। हाँ संगवारी हो, ब्रश कर ले, अर्णव करवाही ब्रश। दे दे बेटा, लल्ला भैया को भी। ब्रश करके आओ पहले, बोलो, पहले ब्रश करके आओ। हाँ, पहले ब्रश करके आओ, चलो जाओ ब्रश करके आना, फिर खाना, ठीक है? पहले मैं खवा देता हूँ, अभी जीतू नहीं उठे हे, उठही तो फिर घर जाता संगवारी। मौसम तो एकदम मस्त लगत हे, पानी गिर के त फिर भी से ए बादर ह तो अभी पूरा छटे नहीं है। देख दोती के बादर ला कतका करिया करिया दिखत हे ना। हाँ, ओ दे देखत हे, हाँ, भगी हे अभी। त एक एक जगह नहीं गिरा है पानी ही, जेन हे हवा में ऐसे उड़त उड़त अंते चल देथे। तभी बादर हवा चले, लेकिन वो जेन बचे तेन बादर ह अंते जाही संगवारी हो। संगवारी हो, अभी हमन बजरंग मन के घर ले आ चुके हन और रास्ता में जीतू फिर रोक लिए हैं। नाश्ता पानी भी नहीं कर, कोई मेर बातें नहीं होए। मैं सोचे घर में जाके सीधा खाना बनाहूँ और एक ऑफिस के टाइम तक बन जाही, नहा खा के जाही कहिके। तो यह पोहा देखत रहिसे, पोहा बने हे तो खा के जाबो कहिके। तब ये ह खाही तो मैं ह खड़े थोड़ी रही हूँ भाई, पोहा में का है ना, महू खा सकत हूँ। डॉगी, ये है डॉगी, देखत हे मम्मी हम क्या खाएंगे कहत रहिसे। और पोहा चिंटू ला भी बहुत पसंद है, तो चला फिर नाश्ता कर, भिड़ गए खाए ला। दिखाओ आपका मटर पोहा और ये मेरा सिंपल पोहा। चिंटू खाएगा भाई? पोहा नहीं खाएगा? हेलो चिंटू, जो हमें खा रही है, ब्रेड पकौड़ा खा रही है ना? यस, because poha तो एकदम ठंडा पड़ गया। अरे। एकदम गरम। संगवारी हो, अभी 8 बज के 15 मिनट हो चुके हैं, हमन आ गए हन घर। तो रास्ता में ना फिर से हमन पानी पा गए हन, बस थोड़ा से दूर बचे रहिसे घर ह तभे। तो आए हैं तो जल्दी जल्दी में जीतू कपड़ा ही मेर सुखात रहिसे, और सब कपड़ा मन एती बर, सब कपड़ा सुखो बर पूरा तार बंधा है, तो वही मेर सब लटके रहिसे, तो ओला घरियात भी रहे हैं। तो एकरे कपड़ा मिलिस मोला, तो मैं जीतू एक कपड़ा ला दे पहिर लिए टी शर्ट ला। संगवारी हो, अभी का नाश्ता करके आए हैं, तो जीतू अभी बोलत हे, "अभी मोर बर खाना मत बनाबे, नहीं खा मैं," ऐसे कहिके, तो थोड़ा लेट से बनाहूँ मैं खाना। अउ चल। नानू मन ह रुके हे अभी उहें, अउ नानू मन अभी उहें रुके हे, पता नहीं अभी गे हे के नहीं। पानी के तो कोई भरोसा नहीं है, गिरही चे पानी अभी बादर करे बहुत ज़्यादा। तो ठीक संगवारी हो, फिर बाद में मिलबो। जय जोहार संगवारी हो। हाँ, हाँ बेटा। कैसे डांस करता है स्पाइडरमैन बेटा? का, का, का। लुकावत हे, लुकावत हे संगवारी हो। जय जोहार बस कहे पाए हो ना, हाल चाल नहीं पूछे पाए हो। तो कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हो, हाँ, कि आप मन बहुत बढ़िया हो। हाँ, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। अभी शाम के ना 6:30 होवत हे। अउ आज मैं खाना बना चुके हूँ, जीतू जल्दी आ गे हे, चिंटू तैयार करत हे। इमन दुनों कोई खाना भी खा लिए हे, खिला दिए, खिला दिए इमन ला। ओती ले आके भूख लगही त इमन खाही, अउ मैं नहीं खाए हूँ ओती ले आना, त फिर मैं हाँ खाना खाहूँ। तो ओती ले आहूँ कहत हूँ, बताए नहीं हो कहाँ जात हूँ तेला ना। तो मैं हाँ मार्केट जात हूँ, का का लेहूँ, चल चला देखा आप मन, ठीक। तो फिर आप मन से ओई कती जाके मिलबो। सब काम मोर हो गए हे घर के, बस दिया बत्ती जलायल हे अउ बाद में मिलबो। चिंटू अपन डैड ला परेशान करत हे बे, नहीं पहिरत हे अपन सैंडल ला। हाँसे लगथे पहिराथे तहाँ। पहन लो ना बेटा। हाँ, आप क्यों गुस्सा हो गए हो? लाइट ऑन कर दे। लाइट कौन सा वाला बटन हरे? तीसरा। पहन लिया आपने? ये मौसम का जादू है मितवा, मितवा। हो गया? बाय करो, इधर देख के बाय करो, इधर देख दो, इधर तो देख लो। बाय गाइस। हाँ, गोरेला, ग ग ग ग गोरेला। संगवारी हो, अभी हमन आए हन बाल उद्यान। देख सकत हो आप मन, गार्डन छोटे से हे, छोटे से हे, लेकिन बहुत सुंदर हे। चिंटू देख के बहुत खुश हो गए, ओदे खेलत हे वहाँ। ओदे, वाह, ये तो कितना सुंदर है, हम इसमें जा सकते हैं, अइसे कहत रहिस हे। बहुत ही सुंदर है और बहुत अच्छा लगत हे मेरा आके। ओदे पानी भी झरना चलत हे, हमर बिलासपुर लिखा हे। मस्त, आप मन ला दिखात हँव। ए दे, अउ दिया बत्ती लग गे संगवारी हो, तो इसमें आही अंधियार अंधियार। आप मन ला बैक कैमरा से दिखात हँव। चिंटू के घुमई चालू, अब बस ओकर पीछे पीछे बस जाना हे, बाकी ओह खुद से घूम लिही। ओला देखे रहिबे ना, एती तेती बुलक जथे। वैसे वो कंपनी गार्डन ले तो बढ़िया हे, कम से कम उहाँ लुका जथे, पेड़ मन बड़े बड़े हेवय त ओखर बराबर हो जथे। अउ ए मेर नइ हे बड़े बड़े पौधा, त दिख जही। ओला बहुत मजा आवत हे। महूँ ल बहुत अच्छा लगत हे देख के। संगवारी हो, अभी बच गए, बच गए। चिंटू के ऊपर टकरा के गिर गे रहे, चुप्पन खड़े हे मेरा। झरना ल देख के खुश हे हुआ। भारी आवाज आत हे सब। चल बेटा, इधर आ, आ जा। जीतू हे तो बैठे। जीतू, जीतू, जीतू। नहीं ध्यान देथे हो, मोबाइल में बिजी हे, ओकर मीटिंग चलत हे। जल्दी आ गे हे ना आज, ओकर वजह से। अच्छा लगत हे संगवारी हो ए मेरा। तो चला फिर आप मन से मैं, हाँ, बाद में मिलहूँ। कहाँ जाना है? तो अभी 7 बज के 18 मिनट हो चुके हे। अब चिंटू हर अभी अउ रुके रहतेन, लेकिन चिंटू ह बोहिना बोहिना करत रहिसे, त अब बोहिना के मतलब अब एह घूमने वाला नहीं है, परेशान करही। तो अब हमन निकलत हन एमेर ले। लड्डू के भैया, इसको पकड़िए ना। बोहिना जी, बैठा। हाँ? हाँ, चिंटू तो बर्ड की तरह उड़ रहा है। कैसे उड़ते हैं बेटा, बता दो। कैसे उड़ते हैं, बताओ। नंबर भेज दे। हाँ, वहाँ बाइक खड़ा है, बाइक, बाइक। तो सब तरफ के लाइट ह जलत हे संगवारी हो, मार्केट में सब दुकान के लाइट मन जलत हे, रोड तीर के लाइट मन भी जलत हे, जगमग जगमग, जुगनू जैसे लगथे शहर ल देखबे त पूरा। है ना जी? मजा आइस ना? जुगनू हे पूरा शहर।